जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के आज हमर फिर एक नवा ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो में आप मन ला हमर छत्तीसगढ़ के हृदय स्वरूप जांजगीर चांपा नैला में ले आए संगवारी हो, जिहां बने हे माँ दुर्गा के भव्य दुर्गा पंडाल, जो कि संगवारी हो बहुत ही सुंदर हे, बहुत बड़े। तो एखर जो डिजाइन हे संगवारी हो, थाईलैंड के अरुण देव मंदिर के डिजाइन में लिए सेम थीम में, अउ एखर जो ऊंचाई हे संगवारी हो 160 फीट हवय, जो कि बहुत बड़े होथे संगवारी हो। अउ ये दुर्गा पंडाल जो हे हमर छत्तीसगढ़ के सबसे प्रसिद्ध दुर्गा पंडाल में से एक दुर्गा पंडाल हे। ये संगवारी हो हमर छत्तीसगढ़ में बहुत ज़्यादा फेमस हे, जांजगीर चांपा नैला संगवारी हो। अउ एखर लोकेशन जो हे रेलवे स्टेशन से लगभग 1 से 1.5 किलोमीटर के दूरी म अग्रसेन भवन के जस्ट सामने म संगवारी हो, रोड के राइट साइड म स्थित हवय। तो आप मन अपन दोस्त या फिर फैमिली के साथ ये नवरात्रि माता के दर्शन करे बर आ सकत ह। बहुत सुंदर संगवारी हो। अउ देख सकत ह यहाँ जो भक्तन मन के भीड़ हे, लोग जो आए हे माता के दर्शन करे बर, ते ह लाखों से भी ज़्यादा हे, ऐसे लगत हे। तो आप मन ये वीडियो के माध्यम से माता के दर्शन कर सकत ह। तो चला आप मन ला दर्शन करवाथन माँ दुर्गा के, जो भव्य मूर्ति बने हुई हे तेला। देख सकत ह दुर्गा पंडाल के सामने भक्तन मन के भीड़ का। तो चला चलथन धीरे धीरे संगवारी हो, और बहुत ज़्यादा भीड़ हे तो आराम से ही आप मन दर्शन कर पाहा ये वीडियो में। तो चला। अउ यहाँ के संगवारी हो देख सकत ह लाइटिंग के जो डिजाइन हे बहुत ही सुंदर हे, जो कि देख सकत ह जो स्पार्क लाइट, सार्फी लाइट बहुत ही सुंदर यहाँ डिजाइन करे गए हे और देख सकत ह मस्त दिखत हे। तो देखत रह संगवारी हो, वीडियो के माध्यम से दिखाथन आप मन ला। चला अउ दर्शन करवाबो आप मन ला माँ दुर्गा के जो अंदर में बैठे हे तेला। तो देखत रह एला। अउ यहाँ जो है संगवारी हो, बहुत सारा सामान के इनाम भी रखे गए, जैसे बाइक, कार, जैसे आप मन एमा इनाम के भागीदारी बन सकत ह, वाउचर या कूपन वगैरह खरीद के, जो कि आगे के प्रोसेस जो है आप मन ला काउंटर में जाके पता करे ल पड़ही। तो बहुत सारा यहाँ बाइक है संगवारी हो, जेला आप मन इनाम के माध्यम से जीत सकत ह। तो का है, कैसे हो, सब के बारे में पूछे आप मन काउंटर में जाके पूछा। तो अभी फिलहाल देख सकत ह यहाँ के जो लाइटिंग के डिजाइन भी का बहुत ही सुंदर है। अउ जस्ट सामने में देख सकत ह संगवारी हो, जो सूर्य भगवान है तेका बनाए गए है सामने में। अउ देख सकत ह पब्लिक का जो कि दिन भर यहाँ तो बढ़ते ही जात हे भीड़, ऐसे लगत हे। तो हमन तो दर्शन करे ला अइसन हम पाबो नहीं, तेखर धीरे धीरे लाइन में लगे रहिथन अभी संगवारी हो, फिर दर्शन नहीं मिल पाही। तो देख सकत ह। अउ संगवारी हो देख सकत ह भक्तन मन के भीड़ के जो लाइन लगे हे वो तो बहुत ही ज़्यादा है, काबर कि यहाँ जो है एक ही गेट है संगवारी हो अंदर जाए के। तो देख सकत ह भक्तन मन के भीड़ जो है धीरे धीरे बढ़ते ही जात हे माँ दुर्गा के देखे बर, भव्य पंडाल का भी देखे बर आए हवय। तो देख सकत ह सूर्य भगवान का, और बहुत ही सुंदर हे संगवारी हो यहाँ के जो दुर्गा पंडाल हे। हर साल की तरह संगवारी हो, ये साल तो दुर्गा पंडाल जो हे नैला के रिकॉर्ड तोड़ दिए हवय। मतलब हर दिन, मतलब जो स्टार्टिंग से ही लेके संगवारी हो, यहाँ जो है भक्त मन के भीड़ लगातार लगे हे, भीड़ ह तांता लगे हे। अउ वो भी हजारों की संख्या में नहीं संगवारी हो, लाखों की संख्या में भक्तन मन के जो भीड़ हे माँ दुर्गा पंडाल का देखे गा, देख सकत ह माता राम भी का। तो चला आपो मन का दर्शन करवाथन माँ दुर्गा के भव्य मूर्ति के संगवारी हो, दिखाथन अंदर जाके। तो वीडियो लास्ट तक देखत रहिए संगवारी हो। अउ अंदर म तो बाहर से ज्यादा क्राउड हे संगवारी हो, देख सकत हो सब जय माता दी करके चिल्लात हवय अउ माता के जो है जयकारा लगा सब आगे बढ़त हे धीरे धीरे, अपन अपन मोबाइल में वीडियो बनात, फोटो निकालत सब आगे बढ़त हे। देख सकत हो पीछे का जो कि लाइन लगे हे बहुत ज्यादा, जो कि पैर मढ़ाए तक की जगह नहीं संगवारी हो नीचे में। तो देख सकत हो माता के जो मूर्ति भव्य दिखत, एकदम बहुत ही सुंदर दिखत संगवारी हो। तो चला अउ पास में चलथन अउ दिखाथन माता के जो मूर्ति हे तेला। अउ अंदर के नजारा ल देख सकत ह संगवारी हो, बहुत ही सुंदर दिखत हे माता के मूर्ति ह। अउ अंदर के जो फ्लावर के डिजाइन हे टेंट वाला, तेन ह बहुत ही सुंदर हे संगवारी हो। जगह जगह लाइटिंग डेकोरेशन के जो अलग अलग प्रकार से उपयोग करे गए हे नैला के दुर्गा पंडाल ल बनाए बर। भक्तन मन के देख सकत ह संगवारी हो, स्टेज में चढ़ चढ़ के, बीच में चढ़ चढ़ के नाचत हे सब। अउ एमा के जो ओरिजिनल साउंड हे संगवारी हो, ओला मैं म्यूट कर दिया हूँ, काबर कि जो कॉपीराइट हे वो आ सकत हे, जो कि ये गाना मन माता रानी के जो हे पूरा चलत हे, तो ओखर नाम से मैं म्यूट कर दिया हूँ। एखर नाम से आप नाराज मत हो संगवारी हो। अउ पंडाल के अंदर में देख सकत ह संगवारी हो, माता के जो पूजा करे बर अलग से जो है मूर्ति बनाए गए हे, जो में संगवारी हो कार्तिक जी, गणेश जी अउ माता लक्ष्मी अउ सरस्वती जी अउ माँ दुर्गा संगवारी हो। पीछे में देख सकत ह शंकर भगवान के जो है सर का बनाए गए हे अउ मुख्य दुर्गा संगवारी हो देख सकत ह माता का, जो कि बहुत ही सुंदर हे। पांच शेरों में सवार हे संगवारी हो। जो भक्त मन की जो भीड़ हे लगातार बढ़ते ही जात हे। अउ तो चल आप मन ला अउ आगे वीडियो के माध्यम से दिखाथन यहाँ। तो संगवारी हो, ए रहिसे हमर छत्तीसगढ़ के सबसे फेमस और सबसे ऊंचा दुर्गा पंडाल संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ जांजगीर चांपा नैला के, जो कि बहुत ही सुंदर बने हे यहाँ के पंडाल ह और माता के मूर्ति ह। तो आप मन ला कइसन लगिस, कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। और अभी चलथन हमन पंडाल से बाहर, और पंडाल के बाहर में आप मन ला यहाँ जो है कूपन मिल जाही इनाम और उपहार वाला। तो वीडियो आप मन ला अच्छा लगिस तो वीडियो लाइक कर दहा, चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दहा संगवारी हो, काबर कि मैं आप मन बर अइसने प्रकार के घूमे फिरे वाला व्लॉग वीडियो लात रहिथंव। मिलथन नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।